सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आईफोन 17 खरीदे लेल राते से लगल हे दोकान में लमहर लाइन। गगनयान के पहिल उड़ान के साथे जयतक व्योम मित्र। जोगी जी के जीवनी पर बनल फिल्म के लोग कर रहलन हे पसंद। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात के दौरा पर रहतन। तेजस्वी यादव के यात्रा के आज है अंतिम दिन। चुनाव आयोग 474 दल के मान्यता खत्म कर देलक। लालू के बेटी रोहिणी आचार्य संजय यादव पर कसलन तंज, सियासत गरमा गेलक। कांग्रेसी पित्रोदी कहलन कि पाकिस्तान में घर जैसन महसूस करही। दिल्ली के कैकन स्कूल के बम से उड़ावे के धमकी भेटैला के बाद स्कूल खाली करा देवल गेल। पटना जंक्शन के सामने खुला नाला में एगो कार लुढ़क गेलक। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के जीत पर उनकर प्रतिद्वंदी हैरिस कहलन हल कि अब अमेरिका के का होए। हजार रोग के पहले ही बता देता कब एआई। नेपाल मनौलक संविधान दिवस। इटली में मिठाई बनावे के होए विश्व कप। नेपाल के पूर्व प्रधानमंत्री ओली कहलका कि हम गोली चलावे के आदेश न देले हली। रूस और इंडोनेशिया में भूकंप के झटका महसूस कैल गेल। गया जी में पिंडदानी पीतर सभे के याद में जरौलन दिया। टनकुप्पा के मूड़ाचक गांव में मोटर लगावे के दरमियान गड्ढा में घुसल दो भाई के जहरीला गैस से हो गई मौत। मुकेश अंबानी अपन बेटा अनंत अंबानी के साथे गया जी में कैलन पिंडदान। आज देश के राष्ट्रपति महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कर सकाथन गया जी में पिंडदान। गुरुआ विधायक विनय यादव भूरहा में शवदाह गृह के कैलन उद्घाटन। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया हॉकी कप विजेता खिलाड़ी के बिहार सरकार देलक 10-10 लाख रुपया। एशिया कप में भारत ओमान के हरा देलक। ऑस्ट्रेलिया के पहिल बेर वनडे में हरा सके है भारतीय महिला क्रिकेट टीम। मैच है आज। नीरज चोपड़ा से आगे हो गलन उत्तर प्रदेश के सचिन यादव। नीरज 8वां पोजीशन पर हलन, तब सचिन 4था पोजीशन पर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि पूरब उत्तर बिहार में आज बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।